राम राम, जय जोहार संगवारी हो। आज के नवा वीडियो में मैं आप सबके स्वागत करत हवं। और संगवारी हो, जो कई ठो ऐसे प्रोजेक्ट होथे हमर मन के, जेमे हमन ला पीवीसी सीट यानी कि प्लास्टिक के चद्दर के जरूरत पड़थे, तो ओला हमन ह घर में कैसे आसानी से बना सकथन, ये जो है आज के हमर वीडियो के टॉपिक हरे। तो चलो, दो तरीका है ऐसे, जेला मैं आज आप मन ला बताने वाला हूँ, जेकर से हमन पीवीसी पाइप ला जो है पीवीसी सीट के में कन्वर्ट कर सकथन। तो चलो जानथन कि कौन से वो दो तरीका है। तो सबसे पहले तरीका में हमन जो है बड़े वाले पीवीसी सीट बनाबो। तो ओकर लिए हमन ह जो है बड़े वाला जो है पीवीसी पाइप लेहन। जतके बड़े पीवीसी सीट बनाना है, ओतके बड़े पाइप लेना है, ठीक है। तो ये जगह हमन पाइप लेहन, ओला काटत हवन, जतना बड़े सीट बनाना है, उतने पाइप ला काट लेना है। तो काटे के बाद जो है ओला साइड से घलो काट लेना है, ऐसे कुछ ऐसे तरीका से। और घर में जाहू, अउ का है, आगी में नहीं बने, आगी में करिया जही पीवीसी सीट ह। साफ सुथरा बनाना है त गैस सिलेंडर, गैस के उपयोग करबो, गैस चूल्हा के। त किचन में जाहू अउ गैस चूल्हा ला बार दुहू लाइटर से चाहे माचिस से, अउ ओला जो है पूरा नहीं जलाना है भैया, हाफ रखना है, थोड़ा कम फ्लो में, है ना, कम जलाना है, ताव ला ज़्यादा नहीं रखना है। अउ हमन ला एक ठो लकड़ी के टुकड़ा रखना है साइड में, अउ एला जो है थोड़ा हल्का धीरे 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 गरम करना है। अउ एला प्लायर से धर लू, पेंचिस से, नहीं तो हाथ वाथ जर जही, नहीं, फोन में नहीं जानो, ठीक है। तब पेंचिस से धर लेना है अउ एला अच्छा से गरम करना है, मुलायम कर लेना है पूरा। ओकर बाद जो है लकड़ी में एला ऐसे चपक देना है अच्छा से, ठीक है। अउ ठंडा होत ले चपके रहना है, पूरा बराबर करना है ओला अच्छा से। ओकर बाद तो एती तेती जो भी बच गे हे, उबड़ खाबड़ हो गे, ओला फेर से गरम करना है, फेर मुलायम करना है। ओकर बाद फेर से ओला कामे चपकना है, लकड़ी में चपक देना है। तो लकड़ी में हमन ह चपक दे हन अउ एला अच्छा से पूरा प्लेन कर लेना है, पूरा चातर कर देना है, ठीक है। तो पाइप ह जो है, देखो, मेरा पीवीसी सीट में कन्वर्ट हो चुके है, तो एला हमन कोई भी प्रोजेक्ट में यूज़ कर सकथन। तो ऐसे जो है ये पीवीसी सीट आप मन घर में बना सकते हो, अपन के घर में, किचन में आराम से, घर में बन जाही ना सबके। अब दूसरा जो तरीका है, ओमे हमन ला इंस्टेंट चाहिए, कभी कभी छोटे से पीवीसी सीट चाहिए, कहीं प्रोजेक्ट बनाते हैं तब जल्दी चाहिए, तुरंत चाहिए, तब कैसे करबो? तो एमेर जो है पीवीसी प्लास्टिक के जो पाइप आथे, घर में वायरिंग करथन, अंदर वायरिंग, ओमे, तो ओकर जो पीवीसी पाइप रथे, वो पतला रथे, छोटे रथे, तो ओला हमन ह फिर वैसने काट लेना है, जैसे पिछले बार काटे रहेन, देखत हो, है ना? तो वैसने काट लेना है। और ये मेरा जो है, अब कई झन मन का करथे, बीड़ी वीड़ी पीथे, है नहीं, तो माचिस वाचिस तो धरेच रथे, ठीक है, मजाक करत हो ना, पीना नहीं है। तो लाइटर है हमर करा, लाइटर ले हन, है ना, तो लाइटर से हमन ह जलाना है। लाइटर के जो आगी वो थोड़ा कम रहिस तो बढ़ा लेन, और लाइटर में एला अच्छा से पूरा गरम कर लेना है, चारों तरफ ला मुलायम कर लेना है। ये जगह आप मन का कर सकते हो, मोमबत्ती घलोक उपयोग कर सकते हो, लेकिन मोमबत्ती में कुछ ज़्यादा ही करिया हो जाही, पीवीसी पाइप करिया जाही पूरा, है ना, चांद से वो पूरा कोयला हो जाही, तो कोई काम के नहीं रही फिर, है ना, प्रोजेक्ट वोजेक्ट बनाबो त अच्छा नहीं दिखी। तो मेरा लाइटर से तो पूरा अच्छा से एला मुलायम करे के बाद, गरम करे के बाद, एला फेर से वैसने हमन ह लकड़ी में चपक देथन, अच्छा से पूरा चातर कर देथन। तो ये ज़्यादा टाइम नहीं लगे ये वाला में, छोटे वाला पीवीसी सीट जल्दी बनाना है तो लाइटर हो गए, गैस वैस चूल्हा जलाए के जरूरत नहीं है, किचन में जाए के जरूरत नहीं है। तो फट ले बन गए, सट ले तैयार हो गए हमर जो पीवीसी सीट है। और एला हमन धो मांज सकथन इसने नॉर्मल पानी में स्प्रे करके, ठीक है। तो ये देखो, दोनों तरीका से मैं ह पीवीसी सीट बना ले हूँ, आप मन बना सकते हो। और कट करके जो है अपन प्रोजेक्ट मन में लगा सकते हो, अच्छा से जो प्रोजेक्ट है वो सुघर दिखी। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना है, वीडियो ला लाइक करना है और चैनल ला सब्सक्राइब करना है। आज के वीडियो में इतने कहना, फिर मिलबो नवा वीडियो में, तब तक विदा दो अपन संगवारी ला, राम राम, जय जोहार।